वारिस वाले नरेशन जो अज रूल नंबर 3 सिखंदासीं। ठीक आहे। हाणे रूल नंबर 3 में छा थो चवे, चलो जेकॾहिं रिपोर्टिंग वर्ब है, मां तव्हांखे ॿुधायो त रिपोर्टिंग वर्ब कहिड़ी आहे, हीअ लिखाई आहे छा आहे, रिपोर्टिंग वर्ब आहे। चलो जेकॾहिं रिपोर्टिंग वर्ब ज़मान माज़ीअ में आहे ऐं रिपोर्टेड स्पीच में का हक़ीक़त समायल आहे, पोइ हिन रिपोर्टेड स्पीच में चए थो जेकॾहिं हक़ीक़त या सचपच समायल आहे, का हक़ीक़त वारी ॻाल्हि है या सची ॻाल्हि है समायल आहे, त पोइ उनखे तब्दील न कयो वेंदो, पोइ हिनखे तब्दील न कयो वेंदो। हाणे ॾिसो बच्चो, ही सेड या थी रिपोर्टेड वर्ब कामा डबल इन्वर्टेड कामा स्टॉप, देयर आर 4 सीजन्स इन अ ईयर। ठीक है, डबल कामा ये बाकी है जुमलो हाफ स्टॉप। हाणे जब देयर आर 4 सीजन्स इन अ ईयर, साल में 4 मौसम आए, साल में कितने मौसम आए ने 4 है, तो मतलब हकीकत है 4 ही मौसम ने। ठीक है, तो पो हाने ॾिसो हिन खे हाणे चेंज न कंदासीं, सिर्फ कामा ऐं डबल इन्वर्टेड कामा ख़त्म करे छा रखंदा डेट, बाक़ी जो साॻियो ई रहंदो। जीअं न ॿुधायो त का हक़ीक़त समायल आहे त पोइ हुनखे तब्दील न कयो वेंदो, तब्दील न कयो वेंदो। ॾिसो हाणे ही सेड कामा इन्वर्टेड कामा ख़त्म करण लाइ ॾिसो डेट है, डेट पोइ साॻियो ई देयर आर 4 सीजन्स इन अ ईयर। नंबर पियो सेंटेंस में तो दे सेड कामा डबल कामा स्टार्ट, द समर इज हॉट, कामा में बंद थी डबल में फुल स्टॉप। हाणे चलो समर इज हॉट, उनारो गरम आहे ना आहे, गरम आहे उनारो, तो हाणे माना हकीकत है बयान थियल, तो चलो दे सेड कामा डबल इन्वर्टेड कामा खत्म करे पोइ डेट लगाईसे द समर इज हॉट। ठीक है, ये पाण ॿिया जुमला ठाहींदव। ठीक है, जीअं हेॾा ही रिपोर्टेड स्पीच रखो या हिनखे रखो, पोइ कामा डबल इन्वर्टेड कामा ॾेई देयर आर 7 डेज इन अ वीक, देयर आर 12 मंथ्स इन अ ईयर, काफ़ी आहिनि जुमला। ठीक है, इहो पाण ठाहिजो। हाणे अचो रूल नंबर 4 ते। चलो जेकॾहिं रिपोर्टिंग वर्ब तोरे रिपोर्टेड स्पीच, रिपोर्टिंग वर्ब तोरे रिपोर्टेड स्पीच, चलो ॿई ज़मान माज़ीअ में आहिनि, हे बि माज़ी आहे, हीअ बि माज़ी आहे, पास्ट टेंस आहे, त पोइ रिपोर्टेड स्पीच खे पास्ट परफेक्ट टेंस में मटाइबो, पोइ हिन रिपोर्टेड स्पीच खे पोइ छा में मटाइबो, पास्ट परफेक्ट टेंस में। हाणे एग्जांपल्स ॾिसूं से मिसाल। नंबर पहिरियों, ही सेड कामा डबल इन्वर्टेड कामा स्टार्ट इन आई डाइड ऑफ कामा, सो डबल कामा और हर बिन कामा हेडा बता देडा तो बंद है कामा में। ठीक है, हम चेंज आई डाइड ऑफ कामा, हां इन्हें दूसरे के शामिल चेंज करना है पास्ट परफेक्ट टेंस में। हां ही सेड हे कामा इन्हें कामा में खत्म करना है साल लगाई थे डेट। ठीक है, हां शामिल मटाई पास्ट परफेक्ट टेंस में हे ताने तरीका बताया है। ठीक है, मतलब इते शख्स ही बाय ठीक है, हाने ही सेड ही चवे दो कंहिंखे तो ॿुधाए हाणे आई। ठीक है, हिन खे ॿुधाए थो छा चए आई डाइड ऑफ कावड़ा, कहिड़ी बीमारी में मरी वियो, कावड़ा में। हाणे हीअ बयान थो करे हिनारी ॻाल्हि जेका आहे हीअ बयान थो करे कंहिंखे, हिनखे। ठीक है, हाणे ही छा थो चवे हिनखे, तो ही सेड दैट ही हैड डाइड ऑफ कावड़ा। ठीक है, हेड अची वई, पास्ट परफेक्ट की निशानी हेड। ठीक है, ॻाल्हि सम्झ में अची वई। उन खां पोइ ॿिए सेंटेंस ते अचो, ही सेड टू देम। ठीक है, कामा डबल इन्वर्टेड कामा स्टार्ट, आई टॉट हर लेसन। हाणे तव्हां मां ॿुधायो त ऑब्जेक्ट अची वेंदो, ऑब्जेक्ट ईंदो त पोइ असां टोल में खणींदासीं, टोल में। ठीक है, या टेल में खणींदासीं या टेल्स में सेखारिया ऑब्जेक्ट में, पर हिते नोए त ॾिसी उन हिसाब सां रखंदासीं। He said to them, ठीक है, he told them कामा डबल इन्वर्टेड कामा खत्म करे that he had taught her lesson। ठीक है।